अब तक आप सारा ने देखा या सुना कि हम सारे कौन हां? आत्मा। आत्मा इस शरीर में कित रहवै है? दोनों आँखां के बीच में, जड़ै आपां बिंदी लगावां, भाई तिलक निकालै, है ना? तो सबतै पावरफुल चीज के होई, शरीर या आत्मा? आत्मा होई, क्योंकि आत्मा की वैल्यू है। अगर शरीर एकला रह गया तो उसनै अर्थी बोलांगे, है ना? और अगर आत्मा उसके अंदर है तो वो सारथी हो गया, है ना? इब सारा नै यकीन हो गया कि हम सारे के हां? आत्मा। लेकिन सबके शरीर, नाम, आड़ै, सबके माँ बाप अलग अलग है ना? लेकिन हम सारा की पिछाण मिल गई, हम सारा का नाम एक ए है। के नाम है सबका? आत्मा। तो म्हारा बाबू भी एक ए पावैगा ना, या सबका अलग अलग पावैगा? एक पावैगा ना। इब वो बाप कौन सा है अपणा सारा का? मन्नै शरीर आळा का नाम नहीं लिया, किसका लिया? केवल आत्मा का नाम लिया। हम सब आत्मा हैं, तो म्हारा पिता भी एक है। जिस तरह अपणी शरीर, आत्मा का घर है ना शरीर, या फिर शरीर का घर भी है, जड़ै जड़ै आपां रहां, सबके अलग अलग हैं, तो भगवान का भी तो घर होगा ना, अपणे पिता का भी तो घर होगा, परमात्मा का घर। नाम सुणी है? भगवान का घर नै चला गया। कोई शरीर छोड़ जा तो के कहेंगे? के कहेंगे? भगवान का घर नै गया। हम सारे कित तै आए थे? सबनै सुणी है या बात, तो जाणते तो कोनी होगे, लेकिन सुणी तो है ना कि सारे कित तै आए थे? भगवान के घर तै आए थे। और वापिस सबनै कित जाणा है? भगवान के घर नै जाणा है। एक बार नू भी कहते हैं कि काम सोच समझ के करना चाहिए, किसे गेल्यां बुरा कर्म नहीं करना चाहिए, नहीं तो वो भगवान लेखा जोखा लेगा। सुणी है ना कि पाप कर्म नहीं करने चाहिए इंसान नै, इसलिए बहुत सारे साधु महात्मा नै अपणे तै उपदेश ब्यास जी भी सुणा, जिसके मैं एक छोटा सा कारण, आप सत्संग में भी जाओ हो कि अच्छी बात सुणांगे तो म्हारे पाप कर्म कम हो जाएंगे, हमनै अच्छी बात सुणन नै मिलेगी। तो भगवान नै जब मुंह दिखावांगे तो वो आराम तै ले जाएगा अपणा गेल्यां, हमनै सजा नहीं मिलेगी। डर था सबकै इस बात का? इब इस बात का तो था ना कि भगवान का घर है, अपणा है तो भगवान का भी है। और जो भगवान का घर वो हम सारे बच्चां का घर, क्योंकि आत्मा के हैं सारी उसके। हम आत्मा है तो वो परमात्मा है, तो हम सारे उसके क्या हो गए? बच्चे हो गए। तो इब तो आत्मा नै अलग अलग रूप ले लिया, अलग अलग रंग ले लिया, अलग अलग घर बणा लिए। भगवान का घर नहीं बदलता, वो घर एक ही है। हम सारा नै घर अलग अलग बणाए, लेकिन भगवान नै घर अलग नहीं बणाए। इब इस बात नै भूल गए कि वो घर किसा है, क्यूकर देख्या जा। देखणा सारा नै भगवान का घर देखणा है? डरो ना, आड़ै बैठे बैठे दिख जाएगा, मारां कोनी आप ती। जिंदे जी भगवान का घर देखणा है। भगवान का कहवां या अपणा कहवां? किसका कहवां? अपणा है ना, क्योंकि भगवान है यानी परमात्मा है, जिसती परम पिता बोलां, परम पिता यानी अपणा पिता। तो अपणे पिता का घर देखण में के बुराई है? एक नू नहीं रह, जो कोई लड़की कई साल तक गई ना हो, उसनै उसका बाबू लेण आ जा, तो वा उछलदी नहीं जावैगी? उसनै रास्ता काटणा मुश्किल हो जाएगा कि मैं जल्दी से अपणे घर नै कद पहुंचूं, है ना? और जको रास्ता ही भटक जा, नू ए ना बेरा मेरा बाबू कड़ै सी रहवै है, उसनै के कहेंगे, तेरे बरगा तो निरभागे कोनी, तन्नै अपणे घर का ही नहीं बेरा। अपणी वा दुर्गति हो रही थी कि हम इसे दुनिया नै अपणा घर बणाए बैठे थे, इस शरीर नै अपणा माने बैठे थे, शरीरधारियां नै सब नै अपणा अपणा बणाए बैठे थे, जबकि असलियत में तो अपणा एक ए घर है सारा का, अलग अलग नहीं है। क्योंकि एक ए ठिकाणे तै आए थे, जिसनै आंगली भी कित जागी, भगवान का घर आंदी है याद, ऊपर कान जागी ना, ऊपरला राम बैठा देखै है, है ना, कदे तो म्हारी भी सुणेगा, नीचे आवेगा। कही ना सारा नै, थोड़ी सी भी कोई बोद्दे नै कोई ताकतवर धमका दे ना, तो नू कहेंगे, मेरे पै तो कोनी मुकाबला होवै, लेकिन देर है, अंधेर नहीं है। वो आके कदे म्हारा लेखा जोखा इस गेल्यां तो लेवेगा, तन्नै वो ही देखेगा, म्हारे ती, म्हारे पै कोनी पार पड़ै। कही ना सारा नै, चाहे किसे नै धमकाए हो, चाहे किसे नै पीटे हो, लेकिन फिर भी सारा की आंगली कित गई? ऊपर कानी गई। यानी कि बेरा तो था भीतर में, किते नी किते थे आत्मा में ये संस्कार कि म्हारा बाप कित रहवै है, ऊपर रहवै है, भगवान का घर नीचे नहीं है, ऊपर है। और जो अपणे तै दूर हो, किते दूर रहंदा हो, तो बुलाया तो उसे ती जा है ना। अगर जो घरां ए रहंदा, आप उसती बुला लोगे, तू रोज कोनी आंदी म्हारै, आया कर, मन्नै तेरे तै बिना जी कोनी लगदा। बुलाया तो उसती जागा ना जो दूर रहंदा हो, जो दिखदा ना हो, जो मिलदा ना हो। बुलाया सारा नै भगवान, बुलाया ना। इब परमात्मा नै आके ये सारे चित्र दिखाए, समझाण खातर बताए हैं ये। आपने ये फोटो कदे देखी आज तक पहल्यां? किते नहीं देखी होंगी, घणे सत्संगां में गए, किसे नै नहीं देखी, हमने भी नहीं देखी थी। म्हारे ती भी बताई भगवान नै। आप जिसा मैं तै किसे नै आके बताई, भाई जी नै आके समझाई कि ये चित्र हो, जिस तरह ये बताई भगवान नै, तो भगवान का बेरा पाट्या तो आप ती बताणा है, यो फर्ज था ना बताण का। परमात्मा नै बताई, जिसनै कहवां परमात्मा परम धाम निवासी है, सब तै ऊंचा धाम है, उसका नाम परम धाम कह दो, शांति धाम कह दो, ब्रह्मलोक कह दो, ठीक है। उस धाम तै भगवान म्हारे धोरै आया आड़ै। हम कौन सी दुनिया में बैठे? सारे कमां पृथ्वी पर हां, कमां हां ना सारे। इसमें के है? ऊपर आकाश कानी देखो, लीला लीला आकाश दिखेगा, चांद सितारे दिखेंगे, है ना? यही है ना, इस तै आगै तो अपनी पहुंच कोनी, कोनी ना। तो देखो, आड़ै सी दिखा आपने लीला रंग का किते? नीचे ग्लोब भी दिखा, पूरी पृथ्वी का ग्लोब जिसी है ना, वो दिखण लाग रहा है। बीच में यो झाड़ सा देख, पेड़ भी दिखा उल्टा सा दिखा है। आप ही सारे आज के टाइम आड़ै बैठे हां, ये टोना लियो मैं कड़ै सी बैठी हूँ, लेकिन बैठे आड़ै सी सां इसे में, ठीक है। देखो चांद, सूरज, सितारे सारे दिखैं ना, फोटो में तो न्यूए दिखा सके हैं, लेकिन असलियत में तो आप देखो, महसूस कर सको इस बात ने कि हम सारे कितना वहां पृथ्वी पर वहां, है ना। लेकिन के आप आड़े के थे? आड़े के कोनी थे, आप ही सारे आए थे भगवान के घर तै। ऊपर तै किसे आए थे? क्योंकि पहले चित्र में आपने सारयां ने समझा कि हम सारे आत्मा हां, है ना, और म्हारा पिता परमात्मा है। परमात्मा ने आके बताई, तुम सारां ती खेलण खातर, यो नाटक करण खातर एक रंगमंच दिया था। जिस तरह नाटक देखे ना सारे ने, फिल्म देखी होंगी, कोई ना कोई तो नाटक सारां का पसंदीदा पावेगा, है ना। देखो, उसमें कलाकार आवे हैं, किसे ती कोई रोल मिला पावे है, किसे ती कोई मिला, कोई किसे बालक का मिलेगा, किसे का बाबू बनना है, किसे की माँ बनना है, कोई किसे ती डाकू भी पाओगा, उन ती मारणिया भी पाओगा, कोई चोर भी पाओगा, है ना, कोई ताने कसणिया भी पाओगा और कोई मीठा बोलणिया भी पाओगा। सब ती अलग-अलग रोल मिल रहा है। तो इस तरह इस दुनिया में हम सब ने अलग-अलग रोल मिल रहे हैं, अलग-अलग शरीरां में अलग-अलग पार्ट मिल रहे हैं निभाण खातर। इब आपका रोल है एक डाकू का या विलन का, ताने कसण का, एक का काम है सहन करण का, वो काम करण का, तो वो अपना निभाओगा, वो अपना निभाओगा, एक दूसरे ने छोड़ तो नहीं सकदा ना, अपना अपना पार्ट निभा रहे हैं सारे। देख्या नाटक में सब अपना अपना रोल निभावे, नू तो नहीं ना, मन्ने तेरा रोल पसंद कोनी, तू बदल, बदल सके है? वो के कहेगा, मन्ने तो रोल यो मिल रहा है। तो हम सब ने अपना अपना एक एक पार्ट मिल रहा है, एक एक रोल मिल रहा है, जो आप ही निभाण लाग रहे हैं, ठीक है। लेकिन इस बात ने भूल गए थे कि हमने ये रोल मिल रहा है, नू सोचा थे मैं वो ही हूँ। महाभारत देखी है, रामायण, रामायण में राम का रोल भी मिला किसे ती। जब वो राम के कपड़े तार दे है तो आप ही दूसरा देखा है तो अपने ढाले है नॉर्मल, उसकी भी घरवाली दूसरी है, बालक भी और है, उसका घर भी किते और है, है ना। लेकिन वो राम का रूप में हुआ है तो उसके डायलॉग, उसकी वेशभूषा अलग-अलग हुआ है ना। लेकिन कुछ टाइम के बाद वो कपड़े बदल दे है अपने और कित जा है फिर अपने, कित जाओगा, उड़े रह जाएगा। के कहोगा, "मेरा रोल खत्म होया, मैं कित जाऊं, घर ने जाऊं।" तैयारी रहो है ना। जिस तरह स्कूल में जावां ना म्हारे बरगे, तो छुट्टी का टाइम होंदिया सब तनु हो जा, भाई, इब छोड़ दो स्कूल का काम आड़े, इब कित चलना पड़े, क्योंकि म्हारा आड़े जो रोल था वो खत्म, है ना। इसे ढाल एक आत्मा अपना रोल निभाण खातर अलग-अलग शरीर लेवे है, और फिर उस शरीर ने छोड़ के जब उसका अगला रोल होवे तो वह के कह दे है, "मेरा इस में रोल खत्म और मैं दूसरे रोल में जाऊंगी।" हम एक शरीर छोड़ के इस ढाल दूसरे लेंदे चले गए। आड़े इस दुनिया में नू कोनी ऊपर तै आए थे तो ऊपर चले गए उल्टे। यो खेल एक के बार था कि ऊपर तै नीचे आना तो आसान था, ऊपर तै तो नीचे आ गए, लेकिन आड़े आई पाछा हमने अलग-अलग चोले लिए, अलग-अलग कपड़े बदले और आड़े घूमते रहे। इब या दुनिया किसी होगी, हमने आपस में बर्तावा कर लिया, लेन देन कर लिया। पहले तो सुथरी थी दुनिया, है ना, क्या करते, जुबान का भी मोल भाव था, क्या करते, तो भारत के थी सोने की चिड़िया थी, भारत में देवी देवता रहा करते, उसकी निशानी है, अपने धोरै फोटो है सारे की, है ना, देवी देवता की। तो उस दुनिया में जिसमें देवी देवता रहा करते, उस तै नीचे उतरदे उतरदे इब सारे के हो गए, रावण बरगे हो गए। गीत नहीं गावा, "घर घर रावण बैठा, इतने राम कित तै ल्याऊं", गावा नहीं है। यानी कि जो इंसान नरा गुस्सा करे, उल्टे काम करे, एक दूसरे ने मारे, पीटे, नुकसान पहुंचाने की भावना रखे, उसके भीतर के है? रावण है। तो सारे देखो, इब अपने आसपास या खुद ने भी देख लो, किसे के हो रहे थे सारे? रावण बरगे हो रहे थे। जब या दुनिया इतनी पुरानी हो जा है, काम करदे करदे इंसान एक दूसरे तै जन्म लेंदे लेंदे, बर्तावा करदे करदे इतना भ्रष्टाचारी हो जा है कि सब जितने भी मनुष्य आत्मा थी, वो सारी पुकारण लाग जा है, हाहाकार में आ जा है कि हे भगवान, तू आके ले जा आड़े तै, या दुनिया रहण लायक बची ए कोनी, आड़े जी ए कोनी लगदा। काम करां ना करां, खाण ने भी जी करदा नहीं, रहण ने भी जी नहीं करदा, नू लागे भाज जाओ किते, कित जावां, ठिकाणा तो किते नहीं था। उस टाइम सबका परमात्मा याद आया। परमात्मा देखो तीसरे लोक में, तीन लोक का नाम सुना है ना, तीन लोकां का स्वामी, वो तीसरे लोक में रहणिया इस धरती लोक पे अपने खातर आया। हमने बुलाया ना सारे ने, रो रो के बुलाया, तू किते हो तो आ जा, नहीं तो ठा ले। इस लोक में जिसनै कहवां हां पृथ्वी लोक, आड़ै आपां सारे काम करां हां, बोलां, चालां, खावां, पीवां, एक दूसरे तै लेण देण भी करां हां, मार कुटाई कुछ भी लगा लो, सब कुछ आड़ै हो रहा है। यानी कि हमनै जो जीवन शरीर तै जिया, वो सारा आड़ै है। साकार लोक बोलां इसती, साकार मनुष्य लोक, यानी इंसान जिसमें शरीरधारी रहवै है। हम सारे शरीर में हां ना, तो इसती के बोला जा है? साकार मनुष्य लोक, जिसमें एक इंसान, एक आत्मा मनुष्य रूपी शरीर लेके और अलग अलग अपना अपना पार्ट निभावै है। ठीक है, चाहे वो नर का है, चाहे वो नारी का है, सबका अपना अपना अलग अलग रोल है। इस तै ऊपर एक लोक और दिखाया, जिस तरह एक घर में तीन कमरे नहीं हो जा, इस तै ऊपर एक लोक दिखाया जिसमें तीन कमरे हैं। वो तीन कमरे तीन देवताएं ती दिए भगवान ने, ब्रह्मा, विष्णु और शंकर ती। ठीक है, जिस तरह एक बाप के तीन बेटे हो, तीन कमरे दे दे उसती। जो आत्मा आड़ै तै निभा निभा के उसने हालत खराब कर ली, एक दूसरे ते पाप कर्म कर कर के उल्टे सुल्टे, कुछ तो किसे वजह तै शरीर छोड़ जाए, कोई किसे वजह तै शरीर छोड़ जाए। तो परमात्मा ने बताई, बीच में एक लोक और है जिसती बोला जा है सूक्ष्म लोक, लोक कह दो, धाम कह दो, वतन कह दो, ठीक है। इसका नाम था, जिसमें आपां रहवां थे, यो कौन सा लोक था? साकार मनुष्य लोक, जिसमें इंसान सारे काम करै, शरीर में रहवै है। उस तै ऊपर है सूक्ष्म लोक। आपनै न्यू कही नै सुणी है, परछाई बरगी दिखै है। किते कोई बढ़िया सी आत्मा है, वो आपनै पूर्वज के रूप में या फरिश्ता के रूप में, के किसे न्यू कही वो बोल्या, न्यू कहेंगे उसके हाव भाव इसे थे, परछाई सी दिखै है। किसे की काली दिखेगी, किसे की कदी सफेद दिखै है। तो वह जो परमात्मा का है ना, वो जो आत्मा जो बढ़िया है, अपना सारा लेन देन चुकतू कर जा है, वो आड़ै आवै है इस लोक में। इब आड़ै वो पहुंच पावैगा जिसने अपने इस दुनिया में सारी आत्माएं गेल्यां जो बोझा था, इतने जन्मां का, इतने रोल का जो लेन देन था, वो सारा चुकतू कर लिया, वो आड़ै आके बैठेंगी। ठीक है, और एक बात और सुणी कि भगवान न्यू कह ऊपर जाओगे ना तो पाप कर्मां की सजा भी मिलेगी, है ना? सुणी है कि अच्छे कर्म नहीं करोगे तो ऊपर ताते कढ़ाए में पड़ोगे। परमात्मा ने कही ताते कढ़ाए वगैरह ऊपर किमे कोनी धरया ने, लेकिन पाप कर्मां की सजा तो तमने भुगतनी पड़ेगी। कुछ तो घणखरी तो आड़ै भुगतण लाग रहे हैं, भुगत नहीं रहे हैं। कुछ भी हो जा तो न्यू कहेंगे कि इस जन्म का कोनी, के बेरा पिछले जन्म का कौन सा पाप कर्म स्यामी आ गया। और किते अच्छा हो जा, नुकसान होंदे होंदे बच जाओगे तो आप कहोगे के बेरा किसकी लिया दिया आगे आ गया हो, है ना? कहवां ना, इसका मतलब पिछले जन्मां का भी लेन देन का हिसाब किताब तो होगा, होण लाग रहा है। तो वो हिसाब किताब करण का भी टाइम इस्से जगह, इस लोक में। आड़ै आपां शरीर में सारे काम करां हां, इसमें शरीर तो है लेकिन लाइट के शरीर है ना, आड़ै बोल चाल नहीं है, केवल इशारां की भाषा है। समझण, एक दूसरे नै देखण तै, हाव भाव तै समझ जावें। इसके ऊपर है अपना लोक, जिसनै आपां सारे बाट देखां थे मुंह पाड़े कि भगवान का घर कड़ै सी दिखेगा, है ना? देखणा था ना सारे ने भगवान का घर। यो है वो लाल लाल रंग का प्रकाश, जिसमें बैठी एक आत्मा बिंदी, और उसके धोरै देखो आपां सारे, क्योंकि अपना असली स्वरूप तो आत्मा का ही है ना। हम सारे आत्मा अपने पिता के साथ आड़ै रहा करदे, और वापिस आड़ै तै खेल के सारे नाटक करके और आड़ै वापिस आ जावांगे। इसे यो ही था बस सारा खेल। भगवान का घर इसा है जिसका रंग है लाल रंग का। साधु सन्यासी का ना धरती मंत्र दे दिया और जपे जाओ, तमने लाल लाल रंग का प्रकाश दिखेगा। वह इस लाल प्रकाश नै भगवान समझा करदे। उननै भगवान का कोनी बेरा पाड़ा कि भगवान है कौन सा। ये मान लो, एक तो यो घर हो और एक इस घर में रहणी हो, इस घर के रहणियां नै कह दोगे अक यो घर यो वह है? नहीं कह सकते ना। घर अलग है, इसमें रहण वाले अलग हैं, है ना, दोनों चीज अलग। इस्से तरियां परमात्मा का घर तो एक अलग बात है और परमात्मा अलग चीज है। भगवान अलग और भगवान का घर अलग। तो भगवान का घर का रंग है लाल। आप आड़ै बैठे बैठे भी आड़ै पहुंच सको, इसा गजब की चीज है। नहीं तो आड़ै तै भी दूसरी जगह जाण खातर साधन चाहिएगा ना, चाहिएगा ना। लेकिन क्यूकर पहुंच सको हो? आत्मा के तीन चीजें बताई थी, मन, बुद्धि और संस्कार। बुद्धि, आप सोचना ही तो है। आड़ै बैठे बैठे आप सोचो, आपकी माँ किसी थी, के देर लगेगी? आपका घर कड़ै सी, किसा क है, कुण से कुण से उसके धोरै, किस किस का पड़ोस में किसके घर है, 1 मिनट में बता दोगे, पहुंच जाओगे ना आड़ै बैठे बैठे भी। इस्से तरियां आड़ै बैठे, इस्से दुनिया में, साकार मनुष्य लोक में बैठे आप ही अपणा घर नै याद कर सकां हां। उस घर नै याद कर कर उसमें बैठा जो पिता है, उसती याद कर सकां हां। और उसती याद करण तै आड़ै बैठे आपां नै सुख और शांति मिलेगी इतनी बढ़िया कि इस दुनिया में भी रहंदे रहंदे भी अपणा ऊपर इस दुनिया का असर नहीं होगा। हम भगवान की याद में रह सकांगे, असली बात नै याद रख सकांगे। जिस तरह रोल निभांदे निभांदे भी राम नै जिसका रोल मिला, उसनै वो सारे आभूषण भी पहरे, लेकिन उसका नू तो नहीं भूल्या ना मैं घरां भी मेरा दूसरा घर है, मेरे बालक भी हैं, पत्नी भी है, याद रही ना उसका, अक मन्ने यो रोल तो मन्ने कुछ टाइम खातर मिला है और ये बदल के मैं अपना घरां जाऊंगा। इसे तरियां आपां ने याद रखना है कि हमने सारा ने यो रोल मिला है इस सृष्टि रूपी रंगमंच पे खेलण खातर। आड़े यो नाटक में खेलण खातर अलग-अलग रोल मिला है, तो यो रोल हम बहुत बढ़िया ढाल निभावां। और आड़े तै फिर हमने कित जाना है, आड़े बैठे-बैठे जब तक इस शरीर में हां, यो पार्ट निभावां हां, तो उस पिता ने और अपने घर ने याद करदे रहवां। यो तीन धाम जिसने बोलां हां, पहले ने साकार मनुष्य लोक, फिर है सूक्ष्म लोक और उस तै ऊपर है निराकार लोक, ब्रह्म लोक जिसती बोलां हां, परम धाम बोलां हां, ऊंचे ते ऊंचा लोक, तीसरा लोक जिसती कहवैं, अक भगवान तीसरा लोक में बैठा है, तीनों लोकां का स्वामी, इस तै ऊपर कुछ नहीं है। पूरे इसमें परमात्मा ने बताई तीनों लोक है और तीनों लोकां का जो मैं हूँ वो सबका स्वामी हूँ। आड़े थारा सबका के हूँ? पिता हूँ। परमात्मा कित रहवै? परम धाम में रहवै। और हम आत्मा कित रहवां हां? साकार मनुष्य लोक में रहवां हां, पृथ्वी पर। आड़े परमात्मा ऊपर तै आड़े आया अपने खातर। और इब के करण आया है? नू कहा, इब तमने सारयां ने कित ले चलूंगा? अपने घर ने ले चलूंगा। शरीर समेत ले जाएगा के? क्यूकर लेके जाओगा? शरीर छोड़ जावांगे? इस शरीर ने छोड़ दोगे आप, उसके बाद एक शरीर और बचेगा। कौन सा? सूक्ष्म शरीर, जिसने कहा लाइट का शरीर। और जब ऊपर जावांगे तो वो लाइट का शरीर भी छूट जाएगा, क्योंकि उस घर में के रहवै है? नरी आत्मा ही आत्मा रहवै है। और नरी शांति है उड़ै, और कुछ भी नहीं, ना आवाज, ना महसूसता, ना कोई इशारा की भाषा, कुछ भी नहीं है, केवल बिंदी और शांति। इस लोक में हम शांति का अनुभव कर सकां हां। आड़े बैठे भी अशांत वाली दुनिया में शांति की महसूसता होगी, अगर आप ही बुद्धि तै अपनी तै परमात्मा के घर ने पहुंच सके तो। ठीक है, ओम शांति।